का हाल बा भाई लोग। आई होप कि अपने लोगन अच्छे होकर हम वीडियो बना के मस्त बा क्योंकि दिल के ठेस पहुँचावल ना और वीडियो के देख के हंस के बस भुला जाए भाई लोग। बात करे वाला बनी नीलकमल भाई के ऊपर कि नीलकमल भाई कुछ मस्ती मजाक में यानी अपने टीम के साथ बैठ के कुछ गाना यानी मस्ती मजाक करत रहलन ह तो उनकर टीम में से कोनो यानी लड़ फालतू रख कि वो गाना यूट्यूब पर अपलोड कर दिलक। यूट्यूब पर अपलोड कैला के बाद में पवन भैया अक्षरा मैडम यानी भड़क गेल बाड़न लोग, ठीक बानू। तई नीलकमल भाई लोग तनी मस्ती ला गाना निकल ले रहलन ह कि बैठ के सुनम और बाद में कितना एमें सच्चाई बा कितना झूठ बाटे उ लोग तो अपने लोगन तो भाई लोग जानते ही होखम कि अक्षरा मैडम और बाद में पवन भैया में, ठीक बा। तो बिना कोनो लाड़वा लहसुन के झाँटवा बरवा के शुरू करल जाओ आज के पेलल। कहताने बाबूजी ना रहे दे हम घर में। त काहे नीलकमल भाई काहे ने तोर बाबूजी घर में रहे दियन हो बतावा तनी। कहताने बाबूजी ना रहे दे हम घर में। चार बेरी ओरहन आवेला दिन भर में। घर में 4 बार ओरहन आवता नीलकमल भाई त काहे आवता पता बा? तू मर्दे कुछ अक्षरा मैडम पर कुछ कमेंट कर दिले बड़ा और कमेंट कुछ इस प्रकार से बा। अच्छा रखे रहे तुमको घर के लालू पवन भैया बूढ़ के चक्कर में सिखाई देला सो। तना भाई लोग सुन लेनी नीलकमल भाई का कहत अक्षरा मैडम के बारे में त ओरहन ना त का जाई है ई कह अभी पीछे पड़ल नहीं के डांटा आना तो हम सुनले बानी कि पुलिस सब डांटा खड़ा क के या पिछुआड़े में समझे सकै तरह भाई लोग का कहे के चाहई तानी। तो एक और बात कि नीलकमल भाई अक्षरा मैडम के कोई देखले बड़ा का? मैं अक्षरा मैडम के ना अक्षरा मैडम के जौन बोले तरह गानवा में नसीब तो भेले होई ना तोरा देखेला। रत्नेश भाई एगो ई बात बतावा नीलकमल भाई कह तरन पूरा खोल के ई चल ठीक बाटे कह तारन त ना नीलकमल भाई कभो केकरो गाड़ मार ले सु ठीक बाटे हैं। हाँ अच्छा के नहीं जानत कि पवन भाई में अक्षरा मैडम में रिलेशन रलक ह के नहीं जानत सब टोटल जान रहल बा। तो ई नानू कि पूरा खोल के रख द। हाँ एकरा पता बा ओकरा पता बा सबके पते बाटे त ना तू पब्लिक में एथी करब तो ठीक नहीं। नीलकमलो भाई के ओर से हम बुरा ना बोल रहा बानी। नीलकमल भाई ओपन में नहीं गए हम माना तानी सब माना था लेकिन उनकर फ्रेंड लोग चुतिया ही कह गेल ना तो गाना वायरल भेल तो अक्षरा मैडम पवन भैया सुनियन तो उनका मन में दुख होबे करी आ दुख होई तो पेलबे करी हम लोग नीलकमल भाई के, ठीक बा। तो ना भाई लोग नीलकमल भाई के अगर फैन हमार वीडियो देख रहा बानी तो वीडियो के देख के दिमाग में पर मत ले हम दिल पर मत ले हम काहे कि बस के हाथ छोड़ी धइलु पवन के तोहरे हो धन देलु जवन तवन के। त ना रत्नेश भाई एगो और हम तोरा के बात बतावल चाहतनी कि अक्षरा मैडम के उ सामान बाटे उ केहू के बाँट चाहे केहू के दे चाहे छील बिल के केहू के खियावस, ठीक बा, चाहे छीट छाट के खियावस। तोहर काहे फाटैता ना तोहर फाटैता तो तनी बता दो हमें, ठीक बा। उनकर धन बा उनकर कुछो बाटे उ कुछो करस ओकरा साथे चाहे ऊपर 10 गोड़ा के रखस चाहे 20 गोड़ा के रखस चढ़ा के, ठीक बा। तोहर काहे गाड़ फाटता ना ई नहीं खा बतावई हमरा के। छोड़ो अक्षरा पवन सिंह के तू खेसारियो भैया के नाम भइलो त ना भाई लोग ई गाना सुननी है अपने कि छोड़ा पवन आ अक्षरा सिंह के तू खेसारियो के ना भइल। तो गाना के मतलब इहे बाटे कि नीलकमल भाई वो गाना में कुछ एहू प्रकार से गा दिले बड़न खेसारी नाम के वायरस निकलल खेसारी वायरस के, ठीक बा। खेसारी भाई के वायरस नाम दे दिलन वो गाना में, ठीक बा। तो एक हमारे ई भाई एंता ई गाना निकलले बड़न
तो डोंट माइंड एक बारी बात बता दी कि खेसारी भाई इनका के यानी भाइयों से बेसी मानत रहलन ह, तो ई खेसारी भाई के बारे में इनता सोचलन ह, तो ई बहुत गलत बाटे। तो एक बार बात बता दी कि सोचले नहीं कन बस तरीका गाना पर बैठावत रहलन ह, बीट बैठावत रहलन यानी एम बैठावत रहलन ह। जैसे कौनो भी यानी कौनो राइटरे के देखला, कौनो राइटरे कौनो गाना लिखी तो वहाँ देखी मैचिंग कहाँ हुई, तो उहे खेसारी भाई पर तरीका मैचिंग कैलक तो गा दिलन ह। ठीक बा, तो डोंट माइंड ई लड़ फालतू सब विवाद ई छोटे मोटे सिंगर करवावले, काहे कि ई तइको एने ओने यानी भोजपुरी इंडस्ट्री इतना गंदा हो चुकल बा, इतना गंदा तइको से एगोड़ा पर कुछ भेल तो वो बात के दबाई स ना यानी पूरा गाड़ में ले जोर लगा के ना साफा आसमान में उठा दी। ठीक बा नु, तो ई कौनो एकता नहीं है भोजपुरी में। अब ये भोजपुरी में पूरा एकता नहीं है। ठीक बा, तो एकता चाहिए भोजपुरी में हो जाए ना, तो ऐसा कांड ऐसा गाना ऐसा कुछो यानी कुछो होबे ना करे। ठीक बा भाई लोग, तो ये चुतिया ही कर रहल बा, सब चुतिया कैला बा, हमारा लाड़ करे के बा हमरा। कैसन लागल भाई लोग वीडियो अपने लोगन के? आई होप अपने लोगन के अच्छे लागल हो वीडियो। तो वीडियो बना के मस्त बा, केहू के दिल के ठेस पहुँचालना, बस ये वीडियो देख के हंस के भुला जाए। ठीक बा नु, तो ये वीडियो के शुरू में कह चुकल बानी सब कुछ। ठीक बा, तो वीडियो कैसन लागल निम अगर अच्छा लागल तो लाइक, बुरा लागल तो डिसलाइक। हमारे चैनल पर नया बानी तो साइड में सब्सक्राइब देख लिए, तो सब्सक्राइब आवत हुई के बेल सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दे हम, और बाद में घंटा के दबाइए दे हम कि हमारे जौन भी नया वीडियो नोटिफिकेशन पहले सबसे पहले आप लोगों के पहुँचे, तब बिना कौनो बकचोदी के खत्म पड़ल आज के पेलल। बड़ा पापा बंदी ना बात कर गंदी, खुद बंद बाबा जार भइल।